भारत के किंग और प्रिंस दोनों जना फार्म में आगिल बढ़े। पिछिलका मैच में गिल के बैट चल गई और दिल जीते शुरू कर दिले। अब का घरे के मैदान में एक बार फिर से जीत मिली। इस सब के बारे में बात हुई इस वीडियो में, अंत तक देखी। है रनदारी तो सबके भाईला, जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेला। सब केहू के गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल 2025 के कारवा पहुंच गइल बा विश्व के सबसे बड़का क्रिकेट स्टेडियम नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम में। गुजरात टाइटंस बनाम राजस्थान रॉयल्स। एक दिने राजस्थान के रॉयल अंदाज तो दूसर का दिने नरेंद्र मोदी स्टेडियम में गुजरात के राज। गुजरात टाइटंस अपन पिछिलका तीनों मैच जीत के आगे बढ़ रहा बा, तो इजा राजस्थान रॉयल्स भी अपन पिछिलका दोनों मैच जीतल बा। अब ई खाली लड़ाई ना बदला भी है। 2022 के टाटा आईपीएल में ये दोनों टीम फाइनल में भिड़ रहे और गुजरात टाइटंस उस सीजन जीता रहे। हेड टू हेड बात कल तो जीटी आरआर के मुकाबला में जीटी सबसे ज्यादा जीतल बा। 6 में से 5 गो मैच अपना नाम केले बा और आरआर के खाली एगो जीत मिलल बा। ये मुकाबला गुजरात के घरे के मैदान नरेंद्र मोदी स्टेडियम में खेलल जाई। अब पिच के बारे में कहल जाला कि एकदम रन से सनाइल विकेट मिलेला। वही जब बल्लेबाज लोग एकदम तहलका मचावेलन जा, भौकाली दिखावेलन जा। शुरुआती समय में 30 गेंदबाज के मदद मिलेला। ई मैदान में कहें कि बहुत बढ़िया उछाल देखे के मिलेला। बीच के ओवर में स्पिनर लोग के रोल बहुत जरूरी रही। कहें कि पिछिलका मैच में देखने जा कि पिच तनी सा स्लो होखे लागल और वो समय में स्पिनर लोग अपन जादूगरी दिखावलन जा। अब कौन कौन बल्लेबाज के भौकाली चली। जीटी के कप्तान भारत के प्रिंस शुभमन गिल। राजस्थान रॉयल्स के खिलाफ इनकर आंकड़ा बड़ा बेहतरीन बा। 15 मैच में 444 रन, स्ट्राइक रेट भी लगभग 130 के। साई सुदर्शन के बैट चल रहल बा पिछिलके सीजन से और फिर आजो ई मैच में इनकरा से ढेर उम्मीद रही। तो वह राजस्थान रॉयल्स देने से धाकड़ बल्लेबाज संजू सैमसन 6 मैच में 230 रन और स्ट्राइक रेट लगभग 165 के। रियान पराग भी 6 मैच में 122 रन बनौले बने, लेकिन आज इंकरों से ढेर जिम्मेदारी रही कि आवा बल्लेबाजी कर और पिछिलका मैच में जौन तू छाप छोड़ ले रहा, इहो मैच में वैसे ही खेला। इस मैच में गेंदबाज लोग के भी गर्दा उड़ी। प्रसिद्ध कृष्णा 5 मैच में 6 गो विकेट मिलल बा इंकरा आरआर के खिलाफ। तो वह राशिद खान 14 गो मैच में 16 गो विकेट बा। इकोनॉमी बड़ा बेहतरीन बा, 7 से कम। पिछिलका मैच में हसरंगा के बढ़िया गेंदबाजी देखने जाता है। इस मैच में भी यह उम्मीद रही या फिर साथ में संदीप शर्मा मुश्किल परिस्थिति में आके विकेट निकाले इस जाने ले। शुभमन गिल जोफ्रा आर्चर के आमना सामना बहुत बढ़िया देखे के मिली। जोफ्रा आर्चर भारी रहल बने, कहें कि 4 गो मैच में खाली 9 रन गिल बनौले बने इनका खिलाफ और जोफ्रा आर्चर गिल के 2 बार आउट के लिए बने। दोनों टीम के सुपरस्टार खिलाड़ी के बा। शुभमन गिल के नरेंद्र मोदी स्टेडियम एकदम रास आवेला। 20 गो मैच में 1024 रन इस स्टेडियम में, स्ट्राइक रेट 160 के ऊपर के या एवरेज भी 60 के ऊपर बा। तो वह इनकर साथी खिलाड़ी साई सुदर्शन 4 मैच में 191 रन, स्ट्राइक रेट 150 के ऊपर, एवरेज भी 48 के बाद। ये बतावता कि साई सुदर्शन के बैट आजो घरे के मैदान में बढ़िया चली। पिछिलका मैच में हमनी के मियां मैजिक देखनी जा। मोहम्मद सिराज 4 गो विकेट ले ले या फिर उनकरा साथे साई किशोर ये लड़का बड़ा प्रभावित करा था अपना स्पिन गेंदबाजी से। एसआरएच के टीम के एकदम ब्रेक लगा दिलस। राजस्थान रॉयल्स देने से जोफ्रा आर्चर पिछिलका मैच में धारदार गेंदबाजी पंजाब किंग्स के खिलाफ आके परेशान कर सकेले जीटी के बल्लेबाज के। तो वह बीच के ओवर में जिम्मेदारी मिली तीक्ष्णा हसरंगा के। अभी तक अपना गेंदबाजी से मिडल ओवर्स में 10 गो विकेट ले बनन जा। इस मैच में भी रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रहुआ सब जाई जा, चैनल के सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, बेल आइकन के दबाई जा और सबके उविरी वीडियो के पहुंचावत रही। रिकॉर्ड के घंटी कह रहल बा कि राजस्थान रॉयल्स के एगो प्रमुख बल्लेबाज ध्रुव जुरेल 34 रन चाहे इनकर 500 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। रउआ लोग खातिर 2 गो सवाल बा। का राजस्थान रॉयल्स अपन जीत के हैट्रिक लगाई कि का डीएसपी सिराज एक बार फिर से करिए नरेंद्र मोदी स्टेडियम में राज? कमेंट करके जरूर बताएं। ये बैठक में अतने बा, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करें।